जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप सबके मोर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। त आप मन ह कैसे हो? मैं तो मस्त हूँ, आशा करत हूँ आप मन भी अच्छा हो और स्वस्थ हो। त संगवारी हो, आप मन मोर पास एक झन मोला पर्सनली मैसेज करके पूछे हे कि दीदी, आप मन ह वीडियो काबर नहीं बनात हो और नया वीडियो डलात नहीं है ना, ब्लॉग भी नहीं डलात हे करके। त संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहूँ कि कुछ रीजन रहिसे, ओकर वजह से मैं ह ब्लॉग शूट नहीं कर पात रहे हूँ और वीडियो भी शूट नहीं कर पात रहे हूँ। त संगवारी हो, ओकर लिए मैं क्षमा चाहूँ और आप मन ला अब मैं ह नया नया वीडियो दे के कोशिश करहूँ। अभी कुछ रीजन के वजह से मैं ह वीडियो वगैरह शूट नहीं करे हूँ, तो बहुत दिन हो गए रहिसे अभी वीडियो वगैरह नहीं बनात रहे हूँ। अब डेली बनाहूँ मैं ह। त संगवारी हो, सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ फिर से। त संगवारी हो, आप मन मोला बहुत सारा कमेंट करे हो कि दीदी, आप मन ह जानकारी अपन बताए नहीं हो करके। और कई झन मन सवाल भी करे मोला कि अपन, मतलब, बहुत झन के ऐसे कुछ कुछ क्वेश्चन हे जेला मैं ह बता चुकी हूँ, फिर भी से, मतलब, कई झन मन ह पूछथे दोबारा, मतलब, पता नहीं होय मोला, और अधिकतर झन ला तो पता है। जो जो सवाल करथे, जैसे नॉर्मली है कि आप मन के ससुराल कौन सा गांव हरे और मायके भी कौन सा गांव हरे और जिला कहाँ पड़थे आपके मायके और ससुराल कहाँ, मतलब, जिला कौन सा पड़थे, ये सब पूछथे। तो संगवारी हो, मैं ह आज यही टॉपिक में ये वाला ब्लॉग शूट करत हूँ बहुत दिन बाद। तो ये ब्लॉग ला आप मन ह शुरू से लेकर अंत तक देखू, ताकि आप मन जो क्वेश्चन करे हो ओकर आंसर आप मन ला ये वाला ब्लॉग में मिल सकी। त संगवारी हो, मैं ह स्टार्ट करत हूँ। लेकिन ये वाला मैं अपन जितना भी जानकारी मायके ससुराल और एक झन मन ये भी क्वेश्चन करे कि भाई बहन कितना हो दीदी आप मन ह करके, तो ये वाला भी आंसर मैं दे चुकी हूँ। और लेकिन ओमा थंबनेल के जरिए से आप मन ला ज़्यादा इंटरेस्टिंग रथे वीडियो, तो मैं थंबनेल में ये सब नहीं बताया हूँ कि थंबनेल में लिखे नहीं हूँ कि मोर इतना भाई बहन है ऐसा वैसा करके। तो वही वजह से जितना भी मोर सब्सक्राइबर है, जितना मतलब मोर चाहने वाला है, ये मन हा मतलब ये जानकारी ला जानत नहीं है, त ये जानकारी ला मैं हा अब अच्छा से थंबनेल, बड़े से थंबनेल लगा के डालहूँ कि ये वाला हरे जानकारी करके, तब जाके आप मन अच्छा से देख पाहू। त संगवारी हो, ये ब्लॉग में आप मन हा शुरू से लेकर अंत तक बने रहो। और आप मन पूछो ना कि आपके मइके कौन गांव हरे और ससुराल कौन गांव हरे और कौन से जिला में पड़थे। त संगवारी हो, मैं हा ये वाला ब्लॉग में यही बताहूँ और कितना भाई बहन हन। और हाँ, वो वाला ब्लॉग में जो मैं पिछला डाले रहे हूँ कि मैं कहाँ तक पढ़ाई करे हूँ, एला मैं हा पिछले ब्लॉग में बताया हूँ, लेकिन ओमा शायद कुछ प्रॉब्लम की वजह से, मतलब, ओमा म्यूजिक ह थोड़ा सा ज़्यादा हो गई है, ओकर वजह से अब मोला थोड़ा सा सुनाई नहीं देथे ओमा। त संगवारी हो, वो वाला भी मैं ओमा तो अच्छे डिटेल से बताया हूँ, लेकिन एमा थोड़ा शॉर्टकट बता दूँ। त आप मन हा ये ब्लॉग ला देखो और एंजॉय करो। त चलो संगवारी हो, मैं हा स्टार्ट करत हूँ। मोर मायके कहाँ हरे और ससुराल कहाँ हरे और कौन से जिला में पड़थे। त संगवारी हो, मैं हा आप मन ला बताना चाहूँ, मोर मायके भुरका हरे, जो कि महासमुंद जिला में पड़थे। आप मन महासमुंद जिला वाले मन तो भुरका गांव ला जानत होहू। ये हा जस्ट महासमुंद के, मतलब, पास में पड़थे, ज़्यादा दूर तो नहीं है। भुरका आप समझ लो, मचेवा कॉलेज आप मन पता होही, मचेवा में पीजी कॉलेज है, तो सब वहाँ आना जाना रथे, मतलब बहुत झन जानथे। और महासमुंद एरिया ला तो और बहुत अच्छा खासा जानथे, काबर कि भुरका गांव भी पास में ही पड़थे, मतलब ज़्यादा दूर नहीं पड़े, मतलब 5 किलोमीटर, 5 नहीं, 4 किलोमीटर पड़थे महासमुंद से भुरका ह। तो संगवारी हो, मोर मायके हरे भुरका गांव और जिला महासमुंद हरे। अगर जानना चाहू ना तो आप मन मचेवा तो जानते हो, मचेवा के ही पास में ही हावे मोर गांव हा, मतलब भुरका हा। त संगवारी हो, ये होगे मोर मायके, जो कि भुरका हरे और महासमुंद जिला हरे। फिर संगवारी हो, मोर रथे ससुराल, ससुराल गांव मोर बिंद्रावन हरे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ, ये भी मोर महासमुंद जिला में ही आथे। कई झन मन पूछथे ना कि दीदी, जिला, मायके और ससुराल तो अलग-अलग जिला हरे कि का हरे करके। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, मोर मायका और ससुराल हा दोनों महासमुंद जिला में ही आथे। और मोर ससुराल के नाम बिंद्रावन हरे। बिंद्रावन गांव भी, मतलब, प्रॉपर हमन बिंद्रावन में नहीं रहन, लेकिन हमर गांव के नाम बिंद्रावन हे। जइसे कि कोई गांव वगैरह रथे बड़े से, तो छोटे से और कुछ बस्ती रथे ना अलग से हट के, वैसे टाइप से हमर गांव में, गांव मतलब बिंद्रावन गांव है, ओकर थोड़ा मतलब हमर गांव में ना बिंद्रावन में बड़े से तालाब है, तो जस्ट तालाब के आगे साइड में मतलब ओकर पार में हमर एक छोटे से बस्ती है, वहाँ वो गांव ला नकटा पार बोलथे। तो वो वाला गांव हा मतलब हमर गांव हरे, मैं वहाँ रहथूँ। बिंद्रावन तो हमर मेन गांव हरे, लेकिन हमन हा जो बस्ती रहथन ना, छोटे से बस्ती नकटा पार नाम से एक बस्ती हावे, हमन वहाँ रहथन। बिंद्रावन में भी घर है, लेकिन पुराना घर है वहाँ, मतलब वहाँ चाचा चाची और बड़े माँ बड़े पापा मन सब रहथे, मोर छोटे देवर मन भी वहीं रहथे। त हमन वहाँ भी है, लेकिन हमन प्रॉपर हमन नकटा पार में रहथन, बिंद्रावन भी हमर गांव ही हरे। त संगवारी, आप मन जान चुके हो कि मोर मायका भुरका हरे और बिंद्रावन ह मोर ससुराल हरे और भुरका और बिंद्रावन दोनों महासमुंद जिला में पड़थे। त संगवारी हो, आप मन जान चुके हो मायका ससुराल ला। फिर ओकर बाद में बात करथूँ, मोर जस्ट सामने में हाबे वो स्कूल आशीबाई गोलछा करके, मैं हा वहाँ पढ़ाई करे हूँ 9वीं से लेकर 12वीं तक। और आप मन सब्जेक्ट भी पूछत रहे हो ना, तो मैं हा 12वीं में बायो सब्जेक्ट ले रहे हूँ। फिर संगवारी हो, और आप मन आशीबाई गोलछा में कौन कौन पढ़े हो एला मोला कमेंट पक्का करहू, काबर आशीबाई गोलछा में मैं हा पढ़े हूँ, ओकर याद वाद बहुत ज्यादा है, मस्त यादगार है। वहाँ स्कूल में कितना मस्ती वगैरह करे हूँ और बहुत ज्यादा। त आशीबाई गोलछा में जे पढ़े हो या तो मोला कोई जानत हो तो मोला कमेंट करो, काबर इंस्टाग्राम और यूट्यूब के जरिए से ही तो कोई पुराना फ्रेंड मन मिलथे, पुराना सहेली मन मिलथे। तो मोला काबर यूट्यूब और इंस्टाग्राम से मोर जो साथ में पढ़े हे, ओमन मोला दो चार झन मिल चुके हे। तो और आप मन कोई देखहू तो मोला मैसेज जरूर करहू, इंस्टाग्राम में मैसेज कर सकते हो या तो कमेंट कर सकते हो। कमेंट ला तो मैं सबके देखथों, भले मैसेज ला नहीं देख पाहूँ, लेकिन मैं हा कमेंट ला सबके देखथों, तो कमेंट पक्का कर देहू। और फिर संगवारी हो, 12वीं तक मैं हा यहाँ आशीबाई गोलछा में पढ़े हूँ। ओकर बाद मैं हा मचेवा कॉलेज में, जहाँ पीजी कॉलेज में सब झन जाथे यहाँ पढ़ाई लिखे, जितना आसपास के एरिया है वहाँ गर्ल्स बॉयज जितना सब जाथे। तो यही मतलब ज्यादा क्वेश्चन रहिथे, दीदी तोर भाई बहन है कि नहीं और हावे त कितना झन हे करके। तो संगवारी हो, मैं हा बता देथों आप मन ला, हमन टोटल चार भाई बहन हरन, जेमे कि मैं हा सेकंड नंबर वाली हरों। मोर से सबसे बड़ी वाली दीदी हाबे, जेकर से बड़ी वाली दीदी हरे, जो कि वो हा अभी ससुराल चले गे हे। और सेकंड नंबर में मैं आथों, सेकंड नंबर वाली। तो संगवारी, बड़े दीदी के नाम है मोर पूनम निषाद और मैं सेकंड वाली, मोर नाम ला तो आप मन जानते हो। फिर ओकर बाद संगवारी हो, मोर थर्ड नंबर में आथे मोर एक झन सिस्टर, जो कि आप मन हा वीडियोस वगैरह में देखे हो, जानत हो, मतलब वीडियो तो कई ठो डाले हो, मतलब दो चार ठो डाले हो, ज्यादा तो नहीं डाले हो, काबर वो मोर वीडियो में ज्यादा आए नहीं, मतलब वीडियो बनाए के शौक वगैरह नहीं होला, तो वो वीडियो वगैरह में नहीं आए, मतलब कुछ कुछ वीडियो में आए हैं, फैमिली वाला में और ऐसी शादी वगैरह वाला में भी, तो ओमा जाके देख सकते हो। और ओकर बाद आथे मोर से मोर भाई छोटे वाला, जे तीनों बहन से सब झन ले छोटे हे, ओकर नाम है राजा निषाद, या मोर बहन के नाम नहीं पता, मोर बहन के नाम किरण निषाद है। और भाई है सब झन ले छोटे वाला, जो कि अभी पढ़ाई लिखाई करत हे, और ओकर नाम है राजा निषाद। आप मन हा वीडियोस वगैरह में देखे हो, और वीडियो वगैरह मतलब बनाते रहथे वो भी है, ओकर भी आईडी वगैरह हवे, मैं मेंशन वगैरह करे हूँ, तो आप मन इंस्टाग्राम में जाके देख सकते हो ओकर पोस्ट ला। त संगवारी हो, बस अत्ती हरे, मोर भाई बहन, हमन तीन बहन एक भाई हन, जो कि भाई सबसे छोटे हरे, फिर वो टोटल चार भाई बहन हरन हमन। त संगवारी हो, आप मन ला एकर आंसर मिल गिस होही। और वीडियो ला ज्यादा लंबा ना करके मैं हा मस्त शॉर्टकट में बता देता हूँ कि मैं हा पढ़ाई कहाँ तक करे हूँ। और ये भी रहिस ना कि वो वाला पिछले वीडियो में आप मन ला अच्छा समझ में नहीं आइस हे, ओकर वजह से ये मैं बतात हूँ मैं हा। तो संगवारी, मैं बता देता हूँ आप मन ला, मैं हा पहली से लेकर पाँचवीं तक मैं अपन गांव में पढ़ाई करे हूँ, जो कि भूरका में। और संगवारी हो, आठवीं पीजी कॉलेज में मैं हा बीए करे हूँ, 3 साल। पहली बीएससी करूँ करके सोच रहे हूँ, लेकिन बीएससी क्लास अटेंड करे हूँ एक आध हफ्ता, फिर लगिस मोला, फिर मैं हा सब्जेक्ट चेंज कर दे हूँ, फिर बीए ले ले हूँ मैं हा। फिर मैं हा बीए करे हूँ और संगवारी हो, ओकर बाद मैं हा वही कॉलेज में एमए करे हूँ हिंदी में। तो संगवारी हो, बस मैं हा अतके बस पढ़ाई लिखाई करे हूँ और ज्यादा नहीं करे हूँ। तो संगवारी हो, आप मन ला जितना मतलब क्वेश्चन करे हो, ओकर तो मतलब आंसर ये वाला ब्लॉग में मिल गिस होही। और ये वाला मैं व्लॉग डालहूँ ना, तो म्यूजिक ला थोड़ा सा कम कर दूँ, काबर वो वाला व्लॉग जो बताए रहे हूँ आप मन ला, इन्फॉर्मेशन जितना भी बताए रहे हूँ, वो वाला म्यूजिक थोड़ा ज्यादा होइस, तो आप मन ला भी परेशानी होए रहिसे। तो ये वाला वीडियो ला आप मन देख लूहू, काबर ये मैं थंबनेल में लिख दूँ कि ये मोर इतना तक पढ़ाई करे हूँ, तो ओला भी लिख दूँ मैं, ताकि आप मन ला भी आसानी हो देखे में और अच्छा भी लगे और अच्छा अच्छा आप मन कमेंट भी करो। काबर वाला में थोड़ा साउंड ज्यादा हो गइसे, ओकर ले सब झन ला मैं यहाँ माफी मांगत हूँ। तो संगवारी हो, आप मन ला जानकारी मिल गिस होही। त आप मन ला और कुछ जानकारी चाहिए रही त मोला कमेंट कर दू ये वाला व्लॉग में, ताकि मैं हा और आप मन जो जो डिमांड करहू वो वाला मैं हा व्लॉग ला डालहूँ मैं हा। अभी कुछ दिन तक तो नहीं बनात रहूँ, लेकिन अब मैं हा डेली डालहूँ। और संगवारी हो, डेली रूटीन भी मैं हा डाले के कोशिश करहूँ। आप मन हा कमेंट पक्का करहू, अगर डेली रूटीन के देखना रही तो मोला कमेंट कर दू। और कुछ भी आप मन के मन में डिमांड होही ये वाला वीडियो बनाबे दीदी करके, त संगवारी हो, मैं हा वो वाला भी व्लॉग ला बना दूँ। त आप मन कमेंट करहू अच्छा अच्छा। त चलो संगवारी हो, ये वीडियो ला मैं हा यहीं पर समाप्त करथों मैं हा। त आज के ये व्लॉग हा आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके मोला पक्का बताहू। और आशा करथों कि ये वाला व्लॉग आप मन ला देखे में समझ में आए। त संगवारी हो, आप मन ला फिर चलो सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हाँ संगवारी हो, जे हमर चैनल में नया हे, वो हा मोर चैनल ला लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर कर दू, ताकि आप मन ला भी अगर मैं पसंद रहूँ तो वो कर दू सब्सक्राइब। और अच्छा लगी तो कमेंट भी कर दू अच्छा अच्छा। तो और चलो संगवारी हो, सब झन ला फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़।